कंडियारू शहर के कच्ची आबादी के रहवासी आबिद मेतिलो पंहिंजे वेझनि अज़ीज़ ख़ैर मोहम्मद मेतिलो जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतजाज कयो। इन मौक़े ते हुन दाहींदे चयो त संदसि नाने ख़मीसो मेतिलो जी ज़रई ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे, जंहिं ते वेझे अज़ीज़ ख़ैर मोहम्मद मेतिलो ज़मीन ते कब्ज़ो करे छॾियो आहे। दाहूं करे थकिजी पियो आहियां पर केरु दाह ॿुधण वारो न आहे। हुन इल्ज़ाम हणंदे चयो त रेवेन्यू अमलदारनि रिश्वत एवज़ ज़मीन जो खातो पिणु बाअसर अज़ीज़ ख़ैर मोहम्मद मेतिलो जे नाले करे छॾियो आहे। तबेदार मूसो असां सां ज़ुल्म करे रहियो आहे। हू रिश्वत एवज़ मुंहिंजे नाने जी ज़मीन जा खाता तब्दील करे रहियो आहे। लाॻापियल अमलदारनि खे लिखत में आगाही ॾिनी आहे पर इंसाफ़ न पियो मिले। केतिरनि ई सालनि खां इंसाफ़ लाइ एहतजाज करे रहियो आहियां पर संदसि एहतजाज बि कंहिंखे नज़र नथो अचे। हुन वसवारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी बाअसर माइट ख़ैर मोहम्मद मेतिलो ख़िलाफ़ क़दम खणी इंसाफ़ ॾियारियो वञे। ॿी सूरत में हू पाण खे बाहि ॾेई साड़े छॾींदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।